नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक़्तु असीं तव्हांखे लाड़काणे में ख़बर ॾींदा हलूं त 3 ॾींहं अॻु लापता थी वियल बिस्मिल्ला कॉलोनी जे रवासी 15 वरे जे नींगर जंसार चांडियो जो तशदुद थियल लाश हथायो आहे। असांजे नींगर खे पुलिस जमाली बिरादरी जे माण्हू मारियो आहे। नींगर जे वारसनि जूं दाहूं इंसाफ़ जी अपील। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विज़िट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।